सबेरे सबेरे के जय जोहार संगवारी मन ला। त एकरा मैं बनात हवं नाश्ता अउ चलत हे नाश्ता के तैयारी। त आज बनाने वाला हूँ मैं हा सेवई के उपमा। सेवई उपमा तो हमर घर वैसे हर कोई ला पसंद हे अउ बहुत ही अच्छा भी लगथे। त बस ये देखो, मैं आ गे हूँ किचन में अउ कटाई पिटाई मोर चलत हवे। आज के ब्लॉग में बहुत कुछ खास होने वाला है, त आप मन से मैं हा अनुरोध करत हूँ हाथ जोड़ के कि आप मन लास्ट तक जरूर से देखो, काबर कि आखिर में मैं हा ऐड करे हूँ मोर बहन बेटा के जन्मदिन के वीडियो ला संगवारी हो, जो कि मोर बहन भेजे रहिस हवे। त बहुत ज़्यादा ओकर मन रहिस हे कि मैं हा जाके शूट कराऊँ ओकर जन्मदिन वाले ब्लॉग, इसे करके, पर मैं जा नहीं पाऊँ। एकर वजह से वो छोटे से क्लिप भेजे रहिस हे, जेला मैं ऐड करे हूँ आखिर में, है ना, ताकि आप मन लास्ट में देख सको। बीच में स्किप कर देथे ना, तो समझ में नहीं आए करके, त एक बार आप मन जाके जरूर से देख लो। एकरा मैं बनात हूँ सेवई के उपमा। त सेवई ला पहली तो अच्छा से तल ले हूँ, तले के बाद में फिर ओला उबाल ले हूँ, उबाले के बाद में एकरा मसाला फ्राई होथे, मिर्ची, प्याज, टमाटर, ये सब चीज़, अउ ओकर बाद फिर एमे मैं हा डाल दूँ, बढ़िया फ्राई होही मसाला डाले के बाद में सेवई ला। त ऐसे करके ये बन के तैयार हो जाथे। त चलो पहली मैं भूंज लेत हूँ। आज मैं मटर भी डालने वाला हूँ, त एकरा मैं सूखा वाले मटर ला भिगो के रखे रहूँ, जेला मैं एकर अंदर डाल देत हूँ। अउ काफ़ी टाइम बाद ब्लॉग जात हवे, तो बिल्कुल इच्छा नहीं होत रहिस कि ब्लॉग वगैरह एडिट करौं करके, मन ही नहीं होय मोर संगवारी हो आजकल, का करौं। त चलो फिर जल्दी जल्दी मैं बनात हूँ, फिर मिलत हूँ आप मन से। संगवारी हो, देखो, सबेरे से ही मैं लगे रहूँ काम वाम में, अउ ओकर संगे संग किचन के काम वाम निपटा के अब मैं जात हूँ फाइनली नहाए बर। त मैं कहूँ कि आप मन से जो मिल लेत हूँ, काबर कि सबेरे से जो है बैक कैमरा से ही आप मन ला दिखात रहूँ। त बर्तन वगैरह सब कुछ धुल चुके हवे, सब काम हो गए, झाड़ू पोछा सब चीज़ हो गए हे। अउ अभी जो है मैं खाना चढ़ा दूँ पहली तो राइस कुकर में, ओकर बाद फिर जाहूँ, काबर कि लाइट के ना पता नहीं रहे कब गोल हो जाथे, कब का हो जाथे तेहा। तभी लाइट हवे त मोर नहा वहा के आत ला खाना जो है बन जाही, ऐसे ही के मैं पहले खाना चढ़ा देत हूँ, फिर जात हूँ। त बस आज बने रही संगवारी हो पत्ता गोभी, आलू, मटर अउ भिंडी आलू के सब्जी, खट्टा भाजी, दाल अउ सिंपल दाल। बस सवेरे टाइम में टिफिन उफिन बर सब चीज़ ज़्यादा लगथे ना, त ये सब चीज़ बने रहिस हे। त चलो मैं हा मिलत हूँ आप मन से नहाए वहाए के बाद। संगवारी हो, मैं हा ना नाश्ता वास्ता करे के बाद में लेट गे रहे हूँ। नाश्ता वास्ता करे के बाद में लेट गे रहे, एकदम अजीब सी जम्हाई टाइप के आत हे। मतलब ऐसे होथे ना, कभी कभी कुछ करे के इच्छा ही समाप्त हो जाथे, बिल्कुल वाली फीलिंग होत आज, मतलब मोर अंदर वैसे टाइप के ही लगत हे। त अभी ना मोर कुछ दिन से ऐसे लगत जैसे तबीयत एकदम ज़्यादा खराब हो रखे हे, अंदर से कुछ करे के इच्छा ही नहीं होथे। आप मन देखे हो लगभग 10 दिन हो गए होही, 8-9 दिन ब्लॉग वगैरह नहीं जात हे। ये हा वैसे तो मैं व्यस्त रहित हूँ, टाइम नहीं मिले ओकर भी वजह है, संगे संग में ना करे के इच्छा भी नहीं है, बिल्कुल भी कुछ भी करे के इच्छा नहीं, नहीं रेसिपी बनाए के इच्छा, नहीं ब्लॉग करे के इच्छा, कुछ भी करे के इच्छा नहीं होत। अभी भी मोला बहुत ज़्यादा सुस्त सुस्त लगत हे, अउ ऐसे लगत हे जैसे बॉडी में कुछ तो प्रॉब्लम है, जैसे कि मोला ऐसे लगत हे पैर तलवा वगैरह जलत हे। बहुत झन कहथे कि शुगर लेवल बढ़ जाथे त होथे, या फिर बहुत सारा। त एक बार अभी मैं सोचत हूँ चेकअप करवा लूँ। अभी बीच में मैं करवा रहा हूँ 4-5 महीना पहले पूरा बॉडी चेकअप, थायराइड वगैरह सब चीज़ पूरा चेकअप मैं हा अपन ब्लड के करवात हूँ बीच बीच में, काबर कि ऐसे कुछ लगथे ना मोला, त बोलथे अधिकतर मम्मी कि करवा ले कर करके, त मैं करवा लेत हूँ। तभी फिर से मोर वही वाले जो है लगत हे एकदम वीकनेस टाइप के, त फिर से कराहूँ करके मन होथे। नहीं तो मैं हमेशा एक्टिव रहिथँव, हमेशा काम करते रहिथँव। अउ ऐसे नहीं कि अभी नहीं करत हूँ, अभी भी करत हूँ, पर एक सुस्तपन वाले होथे ना, जैसे बैठ गए त बस उठव मत, ऐसे टाइप के लगथे, वैसे टाइप के फीलिंग आथे। त अभी जस्ट मैं, हाँ, देखो रूम ला क्लीन करे हूँ, सब तो किचन उचन हो गई, जैसे आप मन ला सबेरे ही दिखा दे रहे हूँ, काम वाम होइस तेकर बाद। अभी मैं जस्ट बाबू ला सुला हूँ, अउ बाबू अभी वो देखो सो हवे, दिखात हूँ आप मन ला। त वो भी बहुत ज़्यादा परेशान करत रहिस, बिक्कट ज़्यादा रोवत रहिस। ओकर मम्मी भी ड्यूटी चल देथे संगवारी हो, अउ ओकर नानी मन भी खेत वेत चल देथे ना, त रहय नहीं, अउ बहुत ज़्यादा रोथे। त ले दे के ओला मैं अभी सुलाऊँ, बहुत मेहनत के बाद ओह सोइस हवे। त ज़्यादा अगर बोलहूँ ना त शायद उठ भी जही। खैर, वो गहरा नींद में है, अभी सुलाहूँ। त मैं कहूँ कि आप मन से गोठिया लेथँव थोड़ा से अउ दिखा देथँव। आप मन कथव ना कि लोग लइका के ऊपर ध्यान दो वीडियो के जगह, ऐसे करके। त लोग लइका के ऊपर, घर परिवार के ऊपर पूरा ध्यान दे के बाद ही मैं वीडियो बनात हूँ, यही आप मन ला कहना चाहत हूँ। अउ ना मैं हा मोर बहन बेटा के जन्मदिन के ब्लॉग ला भी मैं शेयर कर दूँ। मैं तो गए नहीं रहूँ, पर क्लिप ओमन भेजे, त मैं कहूँ कि शेयर कर दूँ आप मन के बीच करके। त ये जस्ट मैं हा बाबू ला भी सुला हूँ, देख सकते हो आप मन, अउ बढ़िया से आराम से सोवत हूँ ना। जब तक त ये सोवत हे संगवारी हो, अब मैं चारों तरफ बढ़िया से टेका दूँ तकिया, ताकि अगर ये उठे त ये पार मत हो पाए तकिया से, अउ चुपचाप ये बीच म रहय अउ चिल्लाए रोए, तेकर बाद हमन ह सुन लेन, है ना। अगर मैं हा नई हों एकरा, तब की बात है। ना संगवारी हो, शुरू से ही जब से मोर बेबी पैदा होइस हे, मोर काव्या ह, तब से मैं लइका मन के ऊपर बहुत ज़्यादा ही मतलब सजग रहत हूँ कि लइका मन ला अगर सुलाहूँ तो मैं अगर छोड़ के जात हूँ, वैसे तो हमन कभी काव्या ला बाबू ला छोड़ के नहीं जान, नहाए वहाए के समय भी कोई ना कोई एक जन हमन प्रॉपर ओकर जग छोड़ के ही जान, ओकर जग रहे। पर कभी ऐसी परिस्थिति आ जाथे कि लइका मन ला छोड़ के जाए के जरूरत पड़थे, त ओ जगह में अगर आप मन बेड में सुलात हो कहीं भी, तो ये ध्यान जरूर से देना है। अगर लइका उठ जाथे, बैठ जाथे, तो अगर छोटे हे तब तो ठीक है, चल जाही। फिर भी मैं छोटे रहे ना, 2 महीना के, 1 महीना के, फिर भी तकिया टिका दो। तो ऐसे हमन ना गोल गोल बड़े बड़े तकिया जो है लेके रखे रहेन, अउ जेला लइका मन ह जब सोए ना, त चारों तरफ घेरा के रूप में ओला लगान, अउ वैसे ही मैं ह बाबू के में भी लगा देहूँ। त बस बाबू काव्या के बचपना याद आ जाथे, सेम ऐसे ही मैं ओला सुला देहूँ। अउ ऐसे मस्त सोवत रहे, तकिया उकिया टिका देहूँ। त देखो ना आप मन, वैसे मैं चारों तरफ घेरा कर देथों, तकिया टिका देथों, तब जाके मन शांति लगथे। अगर कोई नहीं है ना, तब लइका सुरक्षित रहे गिरे उरे मत, ऐसे करके। बाकी तो ध्यान दे ला ही लगथे, लइका मन ऐसे छोड़ के जाना भी नहीं चाहिए। त चलो मैं आत हूँ फट से, और जब तक कि बाबू हा उठे मत, अगर उठ जाही तब वीडियो वगैरह कुछ नहीं हो पाए। ये देखो आप मन ह। त चलो चलत हूँ, नहाए वहाए के बाद आप मन से मिलत हूँ। त संगवारी हो, अभी मैं आ हूँ छत म, ये देख सकत हो, नहा वहा के तैयार व्यार होके, काबर कि मोला वीडियो के ला बोलना रहिस हे, अउ अभी तो कुछ वीडियो बनाए नहीं हो, त केक के वीडियो जो रखाए रहिस ना, वही ला मोला भी डालना है। त मैं कहूँ कि चलो वही ला डाल देता हूँ, और आप मन से जो है बता भी देता हूँ, गोठिया लेता हूँ। अभी तक बाबू नहीं उठे हे, लगभग 1 घंटा तकरीबन हो गए ओला सोए, और अभी तक नहीं उठे। तो ये बहुत अच्छा है, मन में मैं देखता हूँ कि अभी ओकर उठत ला मैं एडिटिंग भी कर लेता हूँ। तो चलो फिर चलथन अउ एडिटिंग करता हूँ मैं अपन वीडियो के, ब्लॉग के, अउ हो सके तो आज आप मन के भी शाम तक हो, जैसे भी हो, ब्लॉग डाले के कोशिश जरूर से करूँ, ये ठाने हूँ आज भी। हाँ, चलो। आज पहली बार संगवारी हो, ये ह सोहे 2.5 घंटा, 2.5 घंटा तक के सोइस ना, मैं चिंता में पड़ गे रहूँ कि आज उठत काबर नहीं, काबर कि ये आधा घंटा से ज़्यादा नहीं सोवय। पर आज सच में एकर पेट बहुत अच्छा से भरे रहिस हे अउ बहुत अच्छा से ये आराम करिस हे। एला बहुत ज़्यादा नहीं ठंडी लगिस हे अउ नहीं बहुत ज़्यादा गर्मी। एकरा मैं कूलर भी चला दे रहूँ, जो कि पर्दा के नीचे से अच्छा से एकर अंदर मतलब हवा आवत रहिस हवे। बहुत अच्छा से मतलब सोइस हे, कहे के मतलब। त बाबू फाइनली उठ चुके हे। त चलो अब एला कुछ खिलाथन पिलाथन अउ ओकर बाद मैं भी थोड़ा से आराम करथौं, ओकर बाद आप मन से मिलथौं। त संगवारी हो, अभी बज चुके हैं शाम कन के 5:30 अउ दोपहर के समय ना, वीडियो वगैरह डाले के बाद मम्मी ह आराम करे बर लग गे रहो। लइका मन भी स्कूल से आ गए, त खाना पीना खाए के बाद हमन आराम करे बर लग गए। अउ कल हे 15 अगस्त, त अभी हमन जाने वाला हन काव्या बर कुछ कुछ सामान ले बर। त बस वही जात हन, मैं कहूँ कि चलो ब्लॉग में शूट कर देता हूँ अउ एला भी जो है थोड़ा से बता देता हूँ आप मन ला ऐसे करके। तो ये चौक जात हन हमन ह, 5:30 हो चुके हैं और अभी चाय वगैरह भी मोला बनाना है, खाना भी बनाना है। तो मैं कोशिश करता हूँ कि जल्दी से 15-20 मिनट में आए के। तो चलो चलथन, लइका मन भी हो चुके हैं रेडी और मैं तो साड़ी निकाले च नहीं रहूँ, जाना है ऐसे करके। का हो गया? मुँह निकल गई? अच्छा, ओकर चप्पल के मुँह निकल गए, एक ठन के कहाथे। ये देखो, ऐसन टाइप के मुँह रहिस ना, ओमे नहीं है। त बाबू के चप्पल के ओमे जो माउथ बने रहिस संगवारी हो, मुँह वो नहीं है कहिके एहा गुस्सा होवत हे। त चलो चलथन, चलो। त चलो चलथन संगवारी हो, हमन हा हमर गांव के चौक म, ओकर लेना है मोला कुछ कुछ सामान, अउ लइका मन के 15 अगस्त के तैयारी बर। त 15 अगस्त के ब्लॉग काली आही, त आप मन देखे बर झन भुलाहू, अगोरा म रहू जरूर से। चलो संगवारी हो, चलथन हमन हा, है ना, ये तालाब वाले रास्ता से चलत हवन। अउ ये तरफ तो वैसे भी मोला कतना ज्यादा पसंद है, आप मन ला तो पता हे। ये देख सकत हव आप मन हा, त लइका मन अगवा आगे हवे, अउ मैं पिछवा हूँ। ब्लॉग शूट करत करत मैं चलत हूँ, आए के बाद खाना पीना बनाऊँ। त चलो चलथन। त संगवारी हो, हमन गेन सिंगारका। सिंगारका इतना ज़्यादा भीड़ रहिस हे कि मैं वहाँ के कुछ ब्लॉग वगैरह शूट नहीं कर पाए हवं, काबर कि सब 15 अगस्त के तैयारी खरीदारी म व्यस्त रहिस हवे। त चलो, एकर बाद मैं ह लगात हवं मोर बहिनी के बेटा के, मोर बहिन बेटा के जन्मदिन के वीडियो क्लिप ला, त ओला भी आप मन देखो अउ मया दुलार देव, आशीर्वाद देव। त ये देख सकथो आप मन, ये ओकर घर के वीडियो हरे, जिहाँ बढ़िया से सजाए गे हे जन्मदिन बर, हैप्पी बर्थडे लिखाए संगवारी हो, देख सकथो आप मन हा, अउ बहुत अच्छा से सेलिब्रेट करत हवे। आज के दिन ला वैसे हर माँ बाप बर, हर दादा बर, दादी बर, सब बर जो है परिवार बर बहुत ज़्यादा खुशनुमा दिन होथे, अपन नाती नौतरा, अपन लोग लइका के जन्मदिन। त एकरा नाना अउ दादा पहली बार संघरे हवे, काबर कि पापा पहली बार गे हे मोर बहिनी के घर म, हाँ, तीजा लेके समय गे रिहिस हवे। अउ ये मतलब जन्मदिन म पहली बार हमर घर भी आ रिहिस, काव्य के जन्मदिन म पहली बार रोनी के बर्थडे म भी गे हे। त एकरा ओकर चाचू ह बढ़िया से एंजॉय करत हे, अउ ये का बोलथे, एला छिड़कत हवे। मस्त ऐसे करके जन्मदिन मनाइस संगवारी हो। ओकर दादा दिस हवे बढ़िया से गिफ्ट साइकिल, अउ ओकर नाना दिस हवे गोल्ड के पेंडल। त बस यहीं तक रिहिस ब्लॉग ह।